ज्योति जले ए धनी रामदेव जी महाराज। धनी रामदेव जी महाराज तो ज्योति स्वरूप परम तत्व से वाला एमा अति सुंदर जेने कहेवाय ने बाबा रामदेव जी महाराज नु मंदिर એટલે અતિ સુંદર समस्त राणकपुरा गाम અને પૂજ્ય જગદીશ બાપુ અહીંયા બિરાજમાન છે ગાદી માથે અને આ બધાયનો સહયોગથી અહીંયા બાપાનો થંભ ઉભો થયો છે વાળા આ ઉભો ઓછો જોવા મળે બાપુ મંદિર હોય પણ થંભ ન હોય મંદિરની ધજા માથે મંદિરની ધજા હોય ને મંદિર માથે હોય ખરેખર ધજા છે દુકાન આજુબાજુના ઘર આવે હાલે ધંધો કાર હરિના નામ રે પ્રભુના નામ રે મેં તો માંડી છે દુકાન માંડી છે દુકાન ધંધો હાલે ધંધો કાર હરિના નામ રે પ્રભુના નામ રે મેં તો માંડી છે દુકાન એક મોતીનો વેપાર हमारी दुकान में हीरा माणक मोती नो वेपार मोती घुसला चली गया ने बदला पाछा जायो हरिना नाम नी रे प्रभुना नाम रे मैं तो माने से दुकान मोती घुसला चली गया ने बदला पाछा जायो हरिना नाम रे प्रभुना नाम रे मैं तो माने से दुकान शंकर पूजे पार्वती ने कौन आवे मेहमान पूजे पार्वती ने कौन आवे गौराग यापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ शन्नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ शन्नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा शन्नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ शन्नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ॐ शन्नो देवीरविष्टयापो भवन्तु वीतये संजोरविसर्वन्तु नः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव
उर्वारुकमिव वन्दनादित्य नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्य नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्य नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् वन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनादित्यर्मुक्षी अमामृतात् स्वाहा नो देवी विष्टयापो भवन्तु वीतये संयोरेश्वरवन्दुनः स्वाहा ॐ शिवो नमः श्रीफलितवितानमस्य सुममाय पूजहि निवल्यामि योगेन अध्याय प्रजनराय राजभोगाय सुप्रजाय सुप्रजाय स्वाहा ॐ द्योः शान्तिरन्तरिक्षगोणहन्ति पृथिवीरन्दिरापहरन्ति रोगदयहरन्ति वनस्पतयहरन्ति विश्वेदेवाः हन्ति ब्रह्मसन्धिर्वद्गुणहन्ति हन्तिरेव सन्ति आमासन्धिरिति स्वाहा ॐ शिवो नमः हरन्ति विश्वेदेवाः हन्ति ब्रह्मसन्धिर्वद्गुणहन्ति हन्तिरेव सन्ति आमासन्धिरिति स्वाहा ॐ शिवो नमः सवितवितानमस्य अस्तु मामाहि पूजेः निवर्तयाम्यायुगेनाध्याय प्रेरणाय राजभोगाय सुप्रजा मामाय पूजेः निवर्तयाम्यायुगेनाध्याय प्रेरणाय राजभोगाय सुप्रजाय सुप्रजाय स्वाहा ॐ यो हन्ति अन्तरिक्षगुणहन्ति पृथिवीरन्दिरापहरन्ति रोगदयहन्ति वनस्पतयहन्ति विश्वेदेवाः
ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः सूर्य पिता नमः सुमोय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः सूर्य पिता नमः सुमोय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः सूर्य पिता नमः सुमोय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः सूर्य पिता नमः सुमोय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा आमा शांति रिद्धि स्वाहा नमः स्वाति पिता नमः असुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा आमा शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा भोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति आमा शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः रघुनाथि शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति शांति राम शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति शांति आमा शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा ओम यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति आमा शांति रिद्धि स्वाहा ओम शिवो नमः स्वाति पिता नमः सुममय गुरु हे निवतामि अल्पनाध्याय प्रजननाय राजभोगाय सुप्रदास्वाय सुजाय स्वाहा यो हो शांति रंदरि रघुनाथि पृथ्वी शांति राप शांति रोग शांति वनस्पति शांति विश्व शांति ब्रह्म शांति रघुनाथि शांति राम शांति रिद्धि
स्वाहा ओम शिवो नमः शिवति कृष्णपितानमः नमः ममाय गुरुजी निवृत्तामि अधीनाध्याय प्रणयाय राजभोगाय सुखदाय सुखदाय स्वाहा ओम भगवान निरंतर चकोणां निरंतर निरापहं निरोधं निरंतर विवेकं ब्रह्मं निरंतर स्वाहा सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव परिग सन्न कनिक प्रजने व्यर्थदो ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं प्रतिवेदनमुर्वारुवन्दन्तो मुख्यमामुतः स्वाहा पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा यजामहे सुगन्धिं वाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा ओम सन्नोवाद पवदा कुसन्न सब सूर्य सन्न कनिक देव भण्डवर्जन्यो व्यर्थदो स्वाहा यजामहे सुगन्धिं प्रतिवेदनमुर्वारुकमेव वन्दनान्तो मुख्यमामुतः स्वाहा सिद्धि विनायक गजानन गणपतये नमः द्वितीय निशायं पूजनार्थे ध्यायेद्यानं समर्पयामि थाली में पधराई दियो पानी ની એક ચમચી પર રાખો ગજાનન ગણપતિ समर्पयामि હાથ જોડે પ્રથમ સ્થાપન માં ભગવાન ગણપતિ મહારાજને નમસ્કાર કરો વિનાયકમ ગુરુમ ભાનો બ્રહ્મા વિષ્ણુર મહેશ્વરા सरस्वती प्रणम्या સ્થાપન માં
ગણપતિ દાદાનો પરિવાર ગોત્રેજ માતાજીનું સ્મરણ કરી જાઓ માતૃકાઓની પૂજા ઓમ અંબે અંબિકે અંબાલિકે નમઃ નયતિ કશ્ચન સહસ્રદ્રિકામ અંબે નમાસિનિમ ધારા સમન્વિતસ્ય સ ગણેશ ગૌર્યા ધ્યાવાય માતૃકાભ્યો નમઃ સાયં પૂજનાર્થે ધ્યાય ધ્યાન સમર્પયામિ પુષ્પ થાળીમાં પધરાવી ભવ્ય અર્ઘ્ય આચમનીય સ્નાન વસ્ત્ર ઉપસ્ત્ર ગંધાક્ષત પુષ્પ ધૂપ દીપ નૈવેદ્ય ફલ તાંબૂલ દક્ષિણા પ્રદક્ષિણાયામ સમર્પયામિ બે હાથ જોડી બીજા સ્થાપનમાં માતૃકાને નમસ્કાર કરી જવાના દુર્ગે સ્મૃતા દુઃખ ભયઃ હિણિકા ધન્ય ધર્મોપકાર કરના યસદાર્જિતા ગણેશ ગૌર્યાદિ આવિદ માતૃકાભ્યો નમઃ પ્રાર્થના પૂર્વક નમસ્કાર સમર્પયામિ હાથમાં પુષ્પ ચોખા રાખી મોકયે ભગવતી મહાકાળી મહાલક્ષ્મી મહાસરસ્વતી ત્રિગુણાત્મિકા નવ દુર્ગા કુલદેવ્યા સહિતસ્યા ચતુષ્ષષ્ઠી યોગિની દેવતાભ્યો નમઃ સાયં પૂજનાર્થે ધ્યાય ધ્યાન સમર્પયામિ પુષ્પ ચોખા દક્ષિત પુષ્પ ધૂપ દીપ નૈવેદ્ય ફલ તાંબૂલ દક્ષિણા પ્રદક્ષિણા સમર્પયામિ હાથ જોડીમાં ભગવતી કુળદેવી સહિત 64 જોગણી માતાજીને નમસ્કાર કરી જવાના કે માયા કુંડલની ક્રિયા મધુમતી કાલી કલા માલિની માતંગી વિજયા રાજપુરા જઈને પીડાવો મારી માયુરે આજે ખોડિયા રમવા मोटे है कोई राजपरा है कोई मोटे धैने मनाओ जग जननी खोड़ियार मुआरा खम्मा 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 हो खम्मा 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 हो कूड़ देवी मात माड़ी हूँ तो आरती उतारू हो कूड़ मात मारी मारी हूँ तो आरती उतारू હાલો મારી હાલો वैभव देती देती सुख भंडार सदने દેવદારો પુત્રને પરિવાર મંચ તણી તમે વેર વધારો પુત્રને પરિવાર મનલો હે મારો મનલો મનલો હે વિશ્વાસ મારી આરતી ઉતારો હે ખમ્મા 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 હો કુળ દેવી માત માડી હું તો આરતી ઉતાર
आपकी करता आनंद मंगल था आवे मारी आपकी करता आनंद मंगल था कुंडली तारा दर्शन करना की पावन था कुंडली तारा दर्शन करता पापी पावन था तारा भक्तों तारा भक्तों तारा भक्तों तुझे विश्वास मारी हमको आरती उतारूया मार मारी हमको आरती खम्मा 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 कूड़ देवी मात मारी हमको आरती उतारूया पिता तुम मेरे चरण पड़ो मैं किसकी तुम बिन और न दूजा आज करूं मैं किसकी दिन मनोज कहर का तुम मेरे अपने हाथ बढ़ाओ आधार खड़ा तेरे
करुण करो तुझ पार के नहीं आवे आवे धीरे पुकारे अपनी का गुण गावे Ram
गुरु राम सीताराम सीताराम जय सीताराम बोल रामा पीरनी जय हिंदवा पीरनी ચાલો બધા યજમાનો અત્યારે 5 વાગ્યે ડાલીબાઈનું તેમજ બધા સાધુ સંતોના મંડળ વિના ને બાપા ભૂખ સમરણ વિના મારી તલબ સમરણ વિના મારી તલબ અવર દેવને તો મેં નહીં કૃપા કરો રે તમે રણું જાનારા કૃપા કરો રે તમે રણું સમરણ વિના મારી તલબ નામા સમરણ વિના સમરણ વિના મારી તલબ પંખ વિના પંખી કેમ ગજે ઉડશે જળ બિન મચ્છિયાના જળ બિન મચ્છિયાના આપ વિના રે વાલા કોણ ગતિ મારી રે રામા લખપતિ રામા તમે થાજો રખવા લખપતિ રામા ભજન વિના ને બાપા ભૂખ
જાય સલવાર આવત રે મેં તો પધારો પધારો ગણી બાપુ પનીઠન ને વાલો વાટે ને પનીઠન ને વાલો વાટે ને ઘાટે નિરખ્યા મેં તો જુઓ રણુ જાના રાયવાના નિરખ્યા મેં તો રામ રણુ જાના ભજન વિના રે બાબા ભૂખ ને સમરણ વિના મારી કલબન સમરણ વિના કલબન સમરણ વિના મારી કલબન જય હો જય જય શ્રી રામદેવ જય જય શ્રી રામદેવ જય જય શ્રી રામ જીને મામદી આદિ પુરુષ આલખય બતાવી રે જન્મો જન્મની તો ભાંગો ને જન્મો જન્મની તો ભાંગો ને મેર કરી રે મારા મંદિર પધારો રે ધન ધન અજમલ સમરણ વિના મારી કલબન સમરણ વિના મારી કલબન વાલો મજા અમને માલાની હરિચરણ માં તો હરજી રે રામો ધણી મારે હાજો વડા ધણી નો મારે પૂરો વડા ધણી નો મારે
જેને ધણી ભેટ્યા આ ભૂમિનો તો એવો જે નાથ થવાનો છે, મારો નાથ નકલંગ નાથ પધારવાનો છે ને, અહીંથી તો ખબર પડશે જગતને આ ભૂમિમાંથી તો કે ધણીનો અવતાર થયો રામદેવજી મહારાજનો કલ્કીનાથ. કલ્કીનાથ અટાણે જેમ બાપાનો લીલવો ઘોડો છે ને, તો એ હંસલો ઘોડો આવશે. હંસલો આખા જગતને ખબર પડશે ઈ પણ પેલું કોઈ ભૂમિ હશે તો એ આપણી આ મોરબી પંથક, આપણા આ પંથકમાં છે. આગમના શબ્દો કે છે, આગમના શબ્દો. અને સમય બાજુ આપણે હેલા જાય છે. અત્યારે નથી કલયુગ, નથી સતયુગ, એનો વચ્ચેનો યુગ છે, હનુમંત યુગ આલે છે. ત્યારે હનુમાનનો અને પીરાઈનો યુગ આલી ગયો, પીરાઈનો. હવે સતયુગની તૈયારી છે. ગણી બાપુ જે કહે છે ને, ગોતવા કઠણ છે અટાણે, આ સમયમાં ગોતવા કઠણ છે. જેના દર્શન દર્શન જેના દર્શન થકી દુઃખ જાય રે, સાતા હવે છે રે. દર્શન થકી દુઃખ જાય, સાતા સે મળે ક્યાં મળે. સાતાને શીશ સોંપીએ કરીએ સાતાનો સંગ, આવાગમન બધાથી ટળે, આવાગમન બધાથી ટળે. જેનો નિતની
જેનું નીત નીત સવાયો જુઓ